दोस्तो, ग्रां माड़ी दे बिच हर मजहब दे लोक, हर धर्म दे लोक लब्भा करदे न और हर इक दे बिच कला छुप्पी दी ऐ। इक होर भाई होर खड़ोते दे न, इं'दे कन्नै गल्ल-कत्थ करियै ते इं'दे कोला बी कोई सोह्ना जेहा गीतड़ू सुनने, क्योंकि पता लग्गेआ इ'नें शौक ऐ गाने दा। भाई जी, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? मेरा नाम मोहम्मद सलीम ऐ जी। सलीम जी, किन्नी परंपरा ऐ रियासी दे लोकें दे बिच, हर मजहब दे लोक रौंह्दे न, आपूं बिच्चें किन्ना भाईचारा इं'दा? बहुत ज़्यादा अच्छा भाईचारा आपस च। ब्याह् धाम होन, कोई कुसै बी प्रोग्राम च जाना होऐ, सारे मिली जुलियै कम्म करदे न ते बड़ा अच्छा लगदा जिसलै आपस च सारी कौमें दे लोक मिलियै रौंह्दे न ते बड़ा मज़ा आंदा और जिंदगी गुजारने दा अच्छा मज़ा ऐ एह्दे च। साढ़ा प्रदेश जेह्ड़ा जम्मू कश्मीर, जी, जी। एह्दे बिच मते सारे लोक इकजुट रौह्ना चांह्दे न, पर किश मजहब दे ठेकेदार उठदे न, लोकें गी तोड़ना चांह्दे न, पर क्या ऐसा इत्थै ते नेईं कोई ऐसा चलदा? इत्थै ऐसा कोई निं ऐ जी। रियासी तुसेंगी पता गै, अज्ज तों, 1947 तों बाद गै ऐसा मेल जोल, लोक आपस च गै, हद्द तों ज्यादा कोई लड़ाई, कोई पंगा, ऐसा कुछ निं होंदा ऐ साढ़े इलाके च। और आपस च मिलियै कोई ब्याह् धाम होन, हर प्रोग्राम च जाना। ईद त्यहार कोई होंदा, किट्ठे मनांदे? बिल्कुल किट्ठे मनाने आं। रमजान म्हीना चला करदा। रमजान च बी बड़ा प्यार कन्नै, बिजली दी फैसिलिटी बी अच्छी ऐ। और लोक, मतलब कि जिसलै रामलीला प्रोग्राम होंदे ते मुस्लिम लोक बी जंदे न, जिसलै रोजें दा प्रोग्राम होंदा, अफतारी करांदे न, डोगरे लोक अफतारी करांदे साढ़ी इत्थै। और घर घर प्रोग्राम करांदे न, जि'यां मुसलमानें रोजे चला दे इस टाइम, इं'दे रोजे खलाओ, हर घर घर, ऐसी गल्ल निं ऐ, बड़ा प्यार मुहब्बत ऐ आपस च। इक गल्ल पता लग्गी ऐ भई तुस गाने दा बी शौक रखदे ओ, कोई साढ़े चैनल दे लोकें लेई कुछ गुनगुनागे? बिल्कुल जरूर जी, ऐसी गल्ल निं जनाब, आखो ते। सनाओ फिर। हे म्याऊं म्याऊं करे मेरा बिल्ला ते मेरा दिल सड़ी हो गया। हे म्याऊं म्याऊं करे मेरा बिल्ला ते मेरा दिल सड़ी हो गया। हे स्कूल जांदी कुड़ी ते कालेज जांदा मुंडा। हे स्कूल जांदी कुड़ी माड़ी ते कालेज जांदा मुंडा, जम्मू साइंस कालेज। हे स्कूल जांदी कुड़ी ते कालेज जांदा मुंडा। हे रियासी रियासी फिरे मेरा बिल्ला ते मेरा दिल सड़ी हो गया। हे म्याऊं म्याऊं करे मेरा बिल्ला ते मेरा दिल सड़ी हो गया। हे दुद्ध खांदी कुड़ी ते मलाई खांदा मुंडा। एह् साढ़ा मुंडा। हे दुद्ध खांदी कुड़ी ते मलाई खांदा मुंडा। हे दुद्ध दी करेड़ मेरा बिल्ला ते मेरा दिल सड़ी हो गया।